ये खून कद आया था भाई? खून मुंह से आया था, क्या था आया था बताइए? गलत बताई भाई? खींच लिया बाबा। बीरबानी की परेशानी थी कुछ। इसकी बीरबानी मेरे आगे बोल सका भाई, बीरबानी बहू बेटी सब बोल सका। सुनो भाई, इसके काट लगा दी, खाल चाल गया, पूछ ले। हाँ जी, हाँ। खाल चाल गया। कितनी बुझा ले लो। ठीक, मने ये निरोल हो जाए ना, तो मैं इन्हें भिड़ा भिड़ा के मारूंगा, भिड़ा भिड़ा के मारूंगा, न कान में टिकने तार। श्वास उतर गया होगा, बूझ ले भाई, जा भाई, राजी रह। हल्का सा शरीर हुआ ना माता जी? हाँ जी। हाँ बाबा। ठीक है ना? बोल मोनिया साहब, साहब की बोल, चांदनी चौक के ढेर की राम राम, राम राम। राम राम, राम राम। हाँ, ठीक ठाक। नितिन है बाबा। हैं? नितिन है। अच्छा, कृष्ण। हाँ, कृष्ण। अच्छा, कुंडली में आराम है भाई? बताइए। आराम है बाबा। हैं? आराम है बाबा। आराम? हाँ। चलो। आराम होना चाहिए। वे आदमी न्यू कहते हैं, दूध का फूका छाछ फूक फूक कर पीवे। सही बात है बाबा। मतलब सारे काम हो जाते हैं, हंडी ऊपर भी आ जाती उस दिन। पर कोना, वो जो हाय हाय माच गई ना, उस तरह में स्वाद नहीं। घमंडी से आदमी थे बाबा। हाँ, नहीं तो हंडी ऊपर आ गई थी, आवाज आ गई थी, सारे काम हो गए। मने कोई भेजा भी था, हाँ। बाबा देखिए, ये वो हंडी की आवाज आ रही है। हाँ, आ रही थी, सुर सुर। हैं? सुर सुर की आवाज आ रही थी। आ रही थी? हाँ। कोई नहीं। सब बेड़ा पार परमात्मा का है। ये कित बैठे हो भाई? बाबा मुजफ्फरनगर में है, प्रदीप नाम है मालिक का। बाप का नाम भाई? ज्ञान सिंह। बोलो, ज्ञान। बाप का नाम ज्ञान सिंह है। बाप का नाम ध्यान सिंह बाबा। ज्ञान सिंह, ज्ञान। ज्ञान सिंह। उनके मालिक का नाम क्या है? प्रदीप। प्रदीप। प्रदीप के बाप का नाम क्या है? ज्ञान सिंह। ज्ञान सिंह। ज्ञान सिंह के बाप का? फूल सिंह। फूल सिंह बाबा। तीन हो गए भाई? हाँ बाबा। अच्छा भाई, फिर ये भगत तो क्यूकर मिले भाई तब? बाबा, इतनी दूर। बाबा दे। खड़ा हो भाई, खड़ा हो, बताइए। खड़ा हो, बताइए भाई, क्यूकर मिले? यूट्यूब ये पर पगड़ी आला छोरा बैठ जा भाई, आड़ै आ जा। आ जाएगा बाबा, कोई ना। यूट्यूब पर दर्शन हुए थे बाबा जी। हैं? यूट्यूब पर दर्शन हुए थे जी। फिर वहाँ से नंबर निकाला। फोन में दर्शन फोन में देखी थी आपकी वो। अच्छा। पर्चा देख्या बाबा आपने। क्यूकर मिलाप होया थारा इनतै? बाबा न्यू बोल रहे, सो बात हुई थी फोन पे। फोन पे बात हुई थी, जो नंबर निकाल के। अच्छा। बाबा ये दुखिया थे, दुख देख्या बाबा। अच्छा, माड़ा बुरा में नहीं बूझा थे ना? ना। ना। हाँ, इन्हें बुला लिया, डायरेक्ट बुला। हाँ। है ना? कति न्यू भाई परेशानी थी। हाँ। तो इन्हें फोन फान करा होगा, संदेशा भेजा, हाँ। तो इन्हें इकट्ठे बुला लिए, कोई माड़ा में नहीं बूझा है। हाँ। अच्छा, तम आ गया, आ जाए हो, हैं? हाँ। चलो। भाई, देखो, भगत ने बात हुई होगी, तो भगत ने कुछ मांग तो नहीं करी थारे तै? ना। ना जी। हैं? ना जी। नहीं करी ना? ना जी। कोई सी बात ना, कोई मांग ना, परमात्मा भला करेगा भाई। अच्छा भाई, एक और बात बताऊं। बैठ जा। के नाम है भाई? हाँ, बैठ जाओ। कृष्ण। हाँ। ये मोती मालिक का क्या नाम लिया? प्रदीप। प्रदीप। प्रदीप, डॉक्टर को दिखाया था? हाँ जी, अल्ट्रासाउंड करा भाई। हैं? अल्ट्रासाउंड करा। के कहा? अल्ट्रासाउंड भी करवा दो बाबा, सब ठीक है, कोई दिक्कत है तो मशीन है। अच्छा, डॉक्टर ने के कही भाई, कौन सी बीमारी बताई? कुछ नहीं, बस कुछ ना बताई बाबा। डॉक्टर ने कुछ बीमारी नहीं बताई। नहीं। हर बीमारी सरेआम दिख रही है। डॉक्टर ने कुछ बीमारी नहीं बताई, हाँ। और डॉक्टर ने, तमने सरेआम दिखी। हाँ। दिख रही है ना भाई? हाँ, दिख रही। दुखिया ने दिख रही है ना बीमारी? हाँ। देखो, डॉक्टर भगवान का रूप होवै है। हाँ जी। भगवान का रूप होके पैसे ले ले हैं। हाँ जी। डॉक्टर तो जाते ही ग्लूकोज चढ़ा दे हैं। हाँ जी। चढ़ा दे हैं। हाँ जी। सुआ भी लगावै, दर्द का भी लगावैगा। हाँ। दर्द की गोली भी देगा। हाँ जी। और फिर नहीं आराम होता तो दूसरे डॉक्टर के भी चले जा। हाँ जी। हो जाए ना? हाँ जी। यो है भगतां का काम है, एक तै नहीं होया तो दूसरे के चले जा, दूसरे के नहीं तीसरे के चले जा। सही बात है। यो दिल बेईमान है। हाँ जी। दिल बेईमान है। जामा जाम ले, एक जगह डाल ले। वो कहीं ना किसी ने खसम नहीं बना ले। हाँ। है ना? हाँ जी। हाँ, देखो, कई भैंस होवै, भैंस होवै कई, और रुखवाली एक होवै। हाँ। सही बात। उन्हां नै बेरा लाग जा भैंस के इस खुट्टे पे भैंस बंधेगी, इस खुट्टे पे काटड़ू बंधेगा। बेरा लाग जा। हाँ जी। ठीक है ना? अच्छा भाई, मैं पुरानी बात बताऊं, याद हो तो बताइए, ना तो टाल मार। हाँ जी। आड़ै रहते रहते कितने दिन हो गए, किस दिन? कितने दिन हो गए? हाँ जी? यहाँ इस जगह पे रहते रहते कितने दिन हो गए इस घर में? 2009 से रह रहे। मन नहीं मेरा कौन सा। ठीक है। 16-17 साल। हैं? 16-17 साल हो गए बाबा। 16-17। उससे पहले कितने आया? घर वहाँ है, जगह आई है, पहले घेर था। घर से हम बाद में आए, बाद में बना। भीतरला घर। 2009 बना, 1500 में। पीछे घेर है, पहले बैठक थी। पीछे घेर था बाबा। भाई, मेरे कुछ समझ में नहीं आई, के कह रहा, के बाबा का घर है, जो पहले रहे थे ना, वो भीतरला घर भीतर है वो। अच्छा। अंदर है। इसके बाप का नाम क्या है? ज्ञान सिंह। ज्ञान सिंह। अच्छा, जात के सै इनकी? राजपूत। राजपूत हो। राजपूत। देखिए भाई, सुन मेरी बात, ज्ञान सिंह परेशानी बन गई। ज्ञान सिंह कद बना परेशानी? जिब वो कम से कम भी 40 साल का होया, 50 साल का, जिब परेशानी बनी थी। बूझ गए भाई? बनी थी जी। ठीक है बाबा। बनी थी ना? बनी थी। भगतां धोरै हांडिया होगा तू, पर मेरे जिसी बूझा नहीं मिलेगी तन्नै। हाँ जी। ठीक है, जिब परेशानी बनी थी, पेट का ए दर्द इसके हो गया और पेट में दर्द उसका बन गया। बूझ गए भाई? बूझी? ठीक है भाई। पेट में दर्द तो पता नहीं, पर दिमाग पे वो हो गए थे। ना, सुनो, दिमाग की तो बाद की बात है। पहले पेट का दर्द होया, हाँ जी। पेट में दर्द बन गया, न्यू बोला भाई फोड़ा हो गया, पेट में फोड़ा हो गया, फिर छाती में होया, फिर दिमाग में गया। जी। या न्यू बात हो गई। हाँ, इतनी सुनी थी। हैं? सुनी थी जी, वहाँ पर से। ठीक है। ये बात थी। बताई थी बाबा की माँ ने। भाई देखो, मेरी बात सुनो, तुम दोनों साज बजाने वाले हो, समैया हो। काल परसों भी न्यूए बात हो रही थी कि भाई तम मत ना आवो, दुखिया नै आवण दो। काल न्यू कह रहा था एक आदमी, न्यू बोला भाई इसके आदमी है, ये यहाँ मरवावै। यही बात थी। अगला बोल निशानी है। ये है। ये थी ना, पर इन तो मत ना बोलो, अगले नै बोलने दो। ठीक है बाबा। हाँ, तुम अगले नै बोलने दो, भाई म्हारा दुख दर्द है, कितना दुख दर्द। या बात मैंने जो बताई, वह सही बताई। सही है। हैं? सही है। सही है ना? हाँ। फिर एक जो छोरा मर रहा है, 50 साल हो गए छोरे नै। देखिए भाई, इसके साथ का था कि इसके बाप का साथ का था, कित के साथ का था? करो बात भाई बाहर में। दे भाई, दर्द। की राम राम। राम राम। राम राम। के बूझ के गया था भाई? बाबा, लड़के की पूछी थी आपने। हाँ। सब कुछ दे। हाँ बाबा, कह हम उतर रहे हैं। लेकिन फिर वही बात है, तू बोल रहा, उनका बोलूँ। बाबा भी कह रहे, जब हम कह रहे हैं। वो जगह है। वो लड़का आदमी था, तेरे बोल सकता बाबा। भाई, लोग बाग नू सोचा है कि भाई इनके आदमी हैं, ये यहाँ भर रहे हैं। ठीक है। ये गुजर रहा है बाबा जी। ठीक सै। भाई, गुजर रहा तो आड़े के लेना है भाई, वो किसका था? सफेद कपड़ा ना दिखा रहा है, कदे बालक बन जा, कदे छोटा बन जा, कदे बड़ा बन जा, बूझी। हाँ, दिखा है। कितने साल हो गए? कितने साल हो गए? कितने साल हो गए? 10, 20, हो गई जी। 50। 300 साल हो गए। 30 साल ते दिख लाग रहा भाई, मैंने 50 की बताई। हाँ जी। 30 साल ते इनके घर में दिख रहा, देख लो। ठीक है ना? ठीक है। बूझ गलत तो नहीं आई? सच्चाई है। अच्छा, दूसरी बात, नू क्या कर, लाचारी बरबत भारी। आड़े के दबवाया था भाई, किसे भगत ने दबवा के जा रहा के कोई? जिस घर में दबवाया था। सुनो, देखो, रात में तो खसबो आवे आवे, दिन में भी खसबो बदबो आवे। हाँ जी। दिन में भी आवे, कुछ दब रहा है भाई। हाँ जी। क्या दब रहा है, बताइए। नहीं, बदबू आवे, नहीं पता क्या दब रहा। तो दबवाया भी तो तुमने हो गया। नहीं। सुनो भाई, ये भी यो भगत आया तो थारी मर्जी तै आया ना? हाँ जी, मर्जी तै। थारी मर्जी तै, तो तुमने दबवाया तो तुमने नू नी बेरा के दब रहा। हमने तो दबा नहीं। फिर कोई और भगत आया था? नहीं, भगत तो आया था जी। भगत आया था भाई, के दबवाया, इन्हें नू नी बेरा। देखो, थारे घर में दबवाया तो तुमने नू नी बेरा लागे के दब रहा। हमारी बिना गाड़ी के। के कह? बाबा नू कह है वो, हमने कोई भगत आया होगा, वो उतारा उतूरा करके या कोई दबवाया होगा मैं इस घर में। ना जी, हमने तो कुछ नहीं दबा। यो बाहर दब रहा, मैंने दिख रहा है। रात न 12 बजे परेशानी आवे, रात के 12 बजे। पूछिए भाई। हाँ जी, आवे जी। 12 बजे जी, मन्ने दिख गया, उड़ा दब रहा है, बीचू बीच दब रहा है, देख ले, सिर नाक की सूध में चला जाए, उड़ा दब रहा है कुछ। रात के 12 बजे परेशानी हो। हाँ। नू कहा, हाय, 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 मर गया, हाय, मर गया, हाय, मर गया, हाय, मर गया, हाय। हाँ जी, दाव आवे, कोई दाव आवे, खिड़की में। बताओ भाई, गलत तो नहीं कही? सच्चाई बताओ। ये मेरी बात सुनो, नू क्या कर, भगता के 36 आसन है। ठीक है, एक भगत ते दिया है यो पुजारी बकरा दिया है, एक भगत ते दिया है कलेजी, पौआ, बकरा, बहुत सामान दे दिया भगता ते। यो कलेजी, पौआ, पतासे, ये किसने दिए थे, बताओ? भगत ने दुआए थे कि नहीं? हैं? भगत ने दुआए थे। भगत ने तो कह दी, भगत तो दुआए थे, कौन सा भगत का नाम भी तो होगा। उस भगत का नाम सैंदर है जी। हैं? सैंदर। के का है? सैंदर। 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 कित का था वो? उरला पुरला था, दिल्ली का था, यूपी का था? सहारनपुर का था जी। सहारनपुर का भगत ने यो कलेजी, पौआ और ये दुआए शमशान घाट में, जी, हैं? जी। गलत नहीं कही? हाँ जी। फिर भी आराम नहीं होया इसमें। आराम हो तो बता। हाँ जी। फिर यो हाथ तो सराटा चाल है भाई। हाँ जी। हाथ तो सराटा चाल कर मूत भी निकल जा, बूझी। हाँ जी। हाँ जी। गलत तो नहीं आई? सही बात। सुनो भाई, मैं देख, ये न तो बेरा नहीं के दाब का, पर मैं भेद लगाऊंगा के दाब का आया और के विधि बाणी चाल आई। ठीक है, करो बात ही माया में। चांदनी चौक मिट्टी का। राम राम। राम राम। राम राम। सुनो भाई, 5 साल हो गए, 5 साल हो गए, परेशानी बनती बनती बड़ी बड़ी बूझी। हाँ जी। हाँ जी। कृष्ण। आओ। अरे बिसाने, हाँ। सुनो, नु कहे सै, सै का तो कांटा ही भूंडा, और सै तो और भी भूंडी। सै पत्थर ना पाड़ दे, सही बात। और कुणबे ने डिगा दे। सै आला भगत आया, सह दब रही है। ठीक है, अर सह का कांटा क्यों लाया घर में, बूझी? सह का कांटा नहीं पाए थे? कोई नहीं लाया। कौन लाया था? सह क्या हो जी? सह हो जो। सह हो कांटा, चूहे की होती है, सह। मैं ना लाया। फिर कौन लाया? वो भगत भुगत लेगा। भगत लेगा। आया वो, रुका रहा। के कहा? वो भगत लेके आया, वो रात में रुक के गया था यार। के कहा भाई, बताइए छोरे। बाबा जी, हम तो लाए नहीं कोई सा भी। हाँ, तो कौन लाया, मन्ने नू बताओ। अब भगत का पता नहीं, कोई ले आया हो, मतलब चुप पानी। फिर ये नू नहीं बेरा लागे, तुमने गड्ढा दाब दिया, वो खड़ा खोदोगे तो बेरा लागेगा घर। वो रात को यहाँ पे हम घर थे। बस आ गई कोई बात। रात नै आड़ै था, अब तुम भाज गए तू। नहीं, हम घर थे पर। ये भीतरले घरां थे, अर नू बोलो कि हम परले घरां थे, हाँ जी। और वो भगत आड़ै आया। हाँ जी। आड़ै कार्य कर गया, नू सोची भाई और किसी के घर में करके जाऊंगा। और जिब इसका थोड़ा परेशानी थी, घणी तो ही हुई है। हाँ जी। थोड़ी सरसराट चाल रहा था उस टाइम। हाँ जी। ऐसी बात है। सरसराट चाला और परेशानी बनती, बनती, बनती। देखो, सह बहुत भूंडी हो। सही बात। सह तो पत्थर नै पाड़ दे है, सीख और सह पत्थर पाड़ दे है। हाँ, तो यो कांटा भाई, मेरी बात सुन ले। हाँ जी। ये भी धरा है कि फेंक दिया, नू बताइए। हमें पता नहीं कहाँ है। पता है बाबा जी। नहीं बेरा। इनकी जात के है भाई, बताइए। राजपूत है। राजपूत। फिर राजपूत है तो यो भैंस क्यों मरी थी भाई? भैंस मर गई, फिर एक छोरा और मर गया, फिर एक छोरा और मर गया घर कुणबे में, फिर एक छोरी कुंवारी। घर कुणबे की बात। बताओ जी। बताओ भाई, तुम जब ये थारे घर की कहानी कर। फिर एक बीरबानी भी और आई थी, भगतनी थी वा। ये गए थे उनके धोरै। भगतनी गई थे, ये गए भाई उनके धोरै। किसे भगतनी गए थे, किसे लेडीज धोरै, भगतनी धोरै। मंदिर बना रखा अच्छा उसने। नारियल भी चढ़ा के आए ये, और भाई कोई छोटी मोटी चीज भी चढ़ा के आए, सिंगार भी चढ़ा के आए, फिर भी आराम नहीं होया इनका। गए थे। भगतनी धोरै गए। भाई भगतनी की कहा बाबा ने? हाँ, भगतनी की। तू क्या नाम लगा थे? मैं तो गया नहीं कहीं। तो कौन गया था फिर? मेरा आगे क्यों करा दी बात? नारियल वारियल चढ़ा के आए थे, बताओ तुम। नारियल। भगतनी। हाँ, भाई भगतनी थी वो, मेरे तो समझ में आई यार, तुम हाँ भर, देखो ये नाटो फिर हाँ भर लोगे। अरे भगतनी एक वा ना होती, अगले खेलती कूदती हो, बाळां नै खंडा के कूदती हो, भगतनी मंदिर में वैसे भी हो, अगले भाई बात बता दे, झाड़ा हाँ, कर दे। ये बात। अच्छा, दूसरी बात, फिर एक ये गुग्गा पीर के मंदिर में गए थे। हाँ जी। हैं? कितने दिन डट कै आए भाई, बताइए? 1.5 साल। 1.5 साल डट कै आया था पूरा परिवार के, एक के जणा, नू बताइए। हाँ जी। बूझिए। कितने जने डट कै आए थे? पूरा परिवार डट कै आए थे? वहाँ तो सारे गए थे अभी, हाँ। 2 महीने पहले। गए थे एक दिन में, रुके नहीं वहाँ से, मतलब गए आ रहे हैं बस। अच्छा, धोक मार के आ गए। हाँ। ये 1.5 साल बता रहा है, ये बात। मतलब 1.5 साल पहले भी गए थे। 1-2 महीने बाद जाओ जाना। 1.5 साल पहले गए थे बाबा, 2 महीने हो गए जब भी गए थे। फिर के चढ़ाया भाई? देखो, परमात्मा है वो गुग्गा जी महाराज, तो देखो, मैं उसकी नाम मिथ्या नहीं करूंगा, मैं तो एक छोटा सा पितर हूँ। सुनो भाई, उसने भी दर्द नहीं निपटाया इसका। ना जी। उसने भी दर्द नहीं निपटा। हाँ। क्यों? सांप के बच्चे दिखण लाग गए फिर। उड़ै जाण के सांप के बच्चे दिखे, बूझिए। दिखा भाई। हाँ जी। गलत तो नहीं है। ठीक है। जब उड़ै भी जाए, देखो गोरखनाथ का मंदिर, गुग्गा जी का मंदिर, सबका मंदिर है। और फिर उसमें कोई सरण सिंह बावरी भी होगा, केसरमल बावरी भी होगा, कोई जीतमल भी होगा। ये पांच लाडू चढ़वाए, किसने चढ़वाए भाई? जो बावरिया के नाम के चढ़वाए, बोतल भी चढ़वाई भाई। बताइए भाई। हाँ, ये चढ़ाई है। बोतल चढ़ाई थी। मैं यहाँ चढ़ाई। लड्डू चढ़ाए थे। लड्डू पांच बोतल। भाई, गलत तो नहीं आई मुझे ना। सही होगा। देखो, राजपूत है ये जात के, और फिर भी देखो, ये भगतां ने इसे कुकर्म करा के बावरी भी धुकवा दिया इनका। भाई, दुखिया की माँ बावली है, जित मर्जी जा। ये तो दुखिया थे, भगत तो दुखिया नहीं थे। किसन थे? वो नहीं, सही बात है बाबा। थारे तन्ने किसे कहणे धोक्या था कि अपनी मर्जी धोक्या था? इसने बता ही दिया। जिस भगत के धोरै गए थे राजपूत। न्यारी न्यारी बात। हाँ जी। जिस भगत धोरै जाओ, न्यारी न्यारी बात सुनो भाई। जिसी मन्ने बूझा बताई, उसी नहीं बताई होगी। नहीं। बताई हो तो मन्ने बता। नहीं। हैं? भगतां के धोरै गए, खाऊ लूटू आळे धोरै गए, किसे नै बकरा चढ़वा दिया, किसे नै जिनावर चढ़वा दिया, किसे नै कुछ चढ़वा दिया, आराम नहीं होया। राजपूत हो, फिर भी भगवान तै डरो। वो चढ़वाण वाले भगवान तै डरना चाहिए। देखो, न्यू क्या करें, जिसकी लागी लगन वो उसमें मगन। अगला की जात की बिरान माटी कर दी, जात की बिरान माटी कर दी। क्यों? जिनावर चढ़वाते चढ़वाते चले गए। इनके बाप दादा नै काली की पुजारी ना करवाई, काली की पुजारी भी करवाई, किस भगत नै करवाई थी? बताइए। वरुण ने करवाई। हैं? वरुण गुरु जी ने करवाई थी। वो कितना है भाई? दिल्ली में है वो। दिल्ली में है बाबा, देवली। कित का है वो? देवली खानपुर। देवली खानपुर में उसने पुजारी चढ़वा दी। देखो भाई, फिर आराम मिला भाई? नहीं। हैं? मिला तो बता दिए। नहीं। हाँ, मन्नै भाई, पर बात वही बात है। अच्छा। बोल खदर साहब, बोल पीपली खेड़े की, बोल कुराड़ खेड़े की, बोल चुगान मदान मसाणी माता दुर्गे। राम राम। राम राम। राम राम। राम राम बाबा। कित बैठे हो भाई, कौन सी जगह बैठे हो? बाबा, गांव बिरालसी है जी, जिला मुजफ्फरनगर है। मुजफ्फरनगर में गांव? बिरालसी गांव है। बिरालसी गांव। बिरालसी गांव। हाँ। और मुजफ्फरनगर। हाँ। के नाम है इस आदमी का? प्रदीप। प्रदीप। देखो, न्यू क्या करे, अंगे की अंघाई आदमी नै लेके डूब जाया करे। सही बात है। आदमी नै लेके डूब जाया करे, न्यू क्या करता, भूत तो सही ना, न्यू क्या करता, कुछ भी कोन्या, बूझ ले। हाँ भाई, प्रदीप है ना, क्या करता, न्यू को भूत तो सही ना, बूझ ले। अंगे की अंगाई दिखाया करता, न्यू कहता भूत कोन्या, कुछ भी कोन्या। और मेरे में आ दे ना, मेरे में तकलीफ कर दे, मेरे में परेशानी बना दे। ठीक है, अंगे की अंगाई लेके डूब जा आदमी नै। ठीक है, चुगान की मसाणी का सहारा है। ठीक, और दूसरी बात, गेर लाग रही है एक, भाई तम तो न्यू कह दो नथिया, कांजरी नथिया, वो कांजरी नथिया है इसके अंदर। पिशाब की जना बैठी, कालजे में बैठी, ठीक है, और न्यू याद है, न्यू चक्कर बंध जा, बूझ ले। हाँ जी। बंधे भाई चक्कर? वही है जी। हैं? हाँ जी। हाँ। रोटी नहीं खाने देती। ना जी। रोटी नहीं खाए, मुद्दत हो गई, रोटी तो पेट भर के रोटी खाए तो बूझ ले। मुद्दत हो गई, सही। मुद्दत हो गई, पेट भर के रोटी नहीं खा ली। हाँ, डॉक्टर के घर जा तो डॉक्टर कुछ भी कोनी, घरां ले जाओ। यही बात है ना भाई? वही है। अरे यही बात है कि ना? हैं? हाँ जी। चुगान की मसाणी का सहारा। क्या चीज है भाई डॉक्टर? चीज? भाई पितर के झूठ बोलेगा। नट नटनी, जो कुआरा था जित तै लाग रहे इसके। अच्छा, फिर यो नथिया कांजरी है। तीन। नथिया कांजरी है। और गेल चुगान की मसाणी का सहारा। ठीक। क्यूकर शमशान घाट में गया था यो। हाँ, नहा धो के ना आ गया। और आने के बाद मुंह में पड़ गया। मोती झाड़ा लिकड़ के पीछे छूटा था। हाँ भाई। बूझी। हाँ। वही है। हाँ जी। मोती झाड़ा लिकड़ के पीछे छूटा। हाँ, किसी के बस का नहीं। क्यों, चुगान की मसाणी तो आगे नहीं आण दे, आगे नहीं आण दे। ठीक है, और फिर यो बचाए रखा है उस पीर ने, जो 1.5 साल हो गए थे जाते जाते गोरखनाथ के मंदिर में। ठीक है, अगरबत्ती भी लगाई, जोत बत्ती भी लगाई, सब काम करके देख लिया, कुछ नहीं बना, हासिल नहीं होया कुछ भी। ठीक है, यो कालजे में दर्द उठा है, वो दो गोले दिख रहे हैं, दिख रहे हैं बूझी? दिख रहे हैं। दो गोले, एक नूने गोला, एक नूने गोला, बूझी। दिख रहा। एक बार पेट के हाथ लगाओ, कोई सा पेट के हाथ लगाओ, देख। दो गोले, एक नूना और एक गोला नूना। कई नट नटनी भीतर समा गई। ये खून कद आया था भाई? खून मुंह से आया था, क्या था आया था बताइए? गलत बताई भाई। खींच लिया बाबा। चुगान की मसाणी का सहारा है। ठीक? बताओ, के करूं? बाबा, चुगान की मसाणी तेरी। मर जाऊं। मरण ना दूं, मरण ना दूं। मरण नहीं दूंगा, जा। मरण नहीं दूंगा भाई, जाओ। बाबा, आप तो हाथ जोड़ी है। यो खून मुंह तै आया ना उस टाइम तै परेशानी बनी गई इसकी। ठीक है? लो भाई। इसे खिलाना। क्या कहा? क्या कह रहा, सुन लियो। खिलाना दो। यार, बोल। कोई जिब जिसका, उसका सुई चुभा दी ना मैंने। हाँ, तो फिर कोई आवेगा नहीं इसके भीतर। हाँ। डॉक्टर के बस की नहीं है, डॉक्टर के बस की नहीं है। चुगान की मसाणी का सहारा है। रोटी खाए मूत्र तो होगे। नहीं है जी। बहुत दिक्कत हो रही बाबा। नहीं ना बाबा, जोड़ी लेके मैं थोड़ा शांत कर दे। शांत कर दे बाबा। ये पीपल में क्यों मूता था इसने? पीपल में मूतिया, बेरा नहीं लाग गया? हाँ। बेरा नहीं लाग गया? पीपल का भूत सै ये घर में। बाबा, बंदे गंदे हैं, गलती सब जा बालक बच्चे। पहले तो इसकी बीरबानी का परेशानी थी, बुझी। इसकी बीरबानी मेरे आगे बोल सका भाई, बीरबानी बहू बेटी सब बोल सका। सुनो भाई, इसके काट लगा दी, खल चाल गया, बुझ ले। हाँ जी, हाँ। खल चाल गया, चुगान की मसाणी ने खल चढ़वा दिया। और गैल नटनी, पेट में आए मरगी, आए मरगी, इसके भी लाग गई, होकड़ी लाग गई। यो ये चीज होकड़ी लाग गई, और नू ना। ठीक, ये तो मुझे बालक छोड़ राखे है, बालक छोड़ राखे है। और नहीं तो मेरी बात सुन, एक बेटी ने भी परेशानी है, बहू ने, एक बेटी ने भी परेशानी है। ठीक, बुझा तो मैं, मेरी बात सुन ले, कितनी ले लो मेरे तो, कितनी बुझा ले लो, कितनी बुझा ले लो। ठीक, मने ये निरोल हो जाए ना, तो मैं इन्हें भिड़ा भिड़ा के मारूंगा, भिड़ा भिड़ा के मारूंगा, नटा नटनी ने तार दूंगा, जाओ, तार दूंगा। ठीक, पर ये चुगान की मसाणी ने करके करूंगा, बता। बाबा, चुगान की मसाणी तेरी बाबा, तू मनावा। चुगान की मसाणी का। जैसे तैसे मनवा के, गाँव की जैसे तैसे मनवा। गई है कोई एक बारी। बली शाह खदर साहब, अजीत का पहलवान। चुगान मसाणी माता दूतली की। आराम, आराम भाई। पूछ एक बारी। चाहे होया, अठन्नी आराम, आराम कर दिया। बुझ ले। आराम कर दिया भाई। ठीक है? करो बात वही बात। बोल पीपली खेड़े की, बोल कुराड़ खेड़े की, बोल चुगान मदान मसाणी माता दूतली की। फिर बोलो राम राम। फिर बोलो राम राम। हाँ भाई, तो लागे थोड़ा बहुत आराम लागे? हाँ बाबा। लागे ना आराम? हैं? हाँ जी। भाई, बूझ, मुंह तो बोलो। बोल ना प्रदीप। हाँ जी। लागे ना आराम? हाँ, बोल, बोल, बोल। हाँ जी। आराम लाग्या कि नहीं लाग्या? हाँ जी। सुनो भाई, जो भगत ने चुगान की मसाणी धुकवाई थी, वो जिनावर पे धुकवाई थी, मुर्गे पे धुकवाई थी, क्या पे पटासा पे धुकवाई थी, क्या पे धुकवाई थी? क्या है बताओ, करो। मच्छी कर दी। मच्छी पे। गलत तो नहीं आई भाई। सच्चाई बात। अब राजपूत बताए इनकी जात, इनके के मांगे बच्ची, सूर के मांगे इनके, हैं? इनका तो मीठा होया करता, और पित्तर है इनके, कुछ भी नहीं है। यो आग लागी थी घर में, आग लागी थी, कद लागी थी भाई? काफी दिन हो गए। काफी दिन, काफी कितने, काफी तो पढ़ने की उम्र है। 25 साल हो। यो किसे भगत ने करवाई थी, के तन्ने अपने आप पे करी थी, या नू बता। किसने करवाई थी बच्ची? या कर रही है। ये भगत ने करवाई थी। हमने। हमने बुड्ढा कटवाया ना। नो। अपना वाले ने करवाई। नहीं, नहीं। हाँ? ये तो वो खेल रही थी। के कहे? इन्हों खेल रही थी। भाई, मन्ने गलत आयो तो बुझा बताइए, नू कह रहा है कि बेड़ी कूका की बेड़ी। कोई अच्छे इनके शामली हो, चाहे बड़ौद हो, मेरी जिसी बुझा नहीं पाड़ी होगी। जाओ। पाड़ी भाई? नहीं। हैं? नहीं। इब इनके मतलब के था चुगान की मसानी की बच्ची तू आनी? की हैं? लड़ाई थी बच्ची? पहले तो मैं मेरे में खेल रही थी, वहाँ चढ़ा चढ़ा के। तेरे में खेल रही थी? और अपना पी लूंगा। ये कुछ ना, सारा तो उसका नहीं, उसने लिया, सारा ले लिया ना, ले लिया तो तेरे को परेशानी बनेगी, बनेगी नहीं बनेगी? इब चुगान की मसानी तो चली गई बाहर, आ भूतनी है भीतर, भूतनी बैठी है भीतर, ठीक है, नट नटनी और नथिया कानी, ठीक है। देखो, मसानी ने तो नू कुकर कह दूं, तार लूं, मेरे बस की नहीं है। हाँ, पर चार चीज नजर आई मन्ने, ठीक है, चार चीज नजर आई। ये देखो, किस किस ने ठाओगा, किस किस ने राखेगा। पेटा भर गया भाई, बुझा पहले नू बताइए। सही है। पेटा भरा सही है। भाई खड़ा होइए, छोरा कौन सा खड़ा हो गया था? किसे और भगत ने बताई सी बुझा? नहीं जी। हैं? ना जी। 1 साल की भी आई, 2 साल की भी आई, 30 साल की, 50 साल की बुझा दी। पितर ने भी है मन्ने। हाँ जी। दे ना? हाँ जी। किसे भगत ने नहीं दी होगी? नहीं। नहीं दी ना? नहीं। आ तो गंडा पाड़ा खेत तबाह करूंगा, जाओ। पानी। आराम लगा जी? भाई, आराम लग गया कि नहीं लगा? हैं? सुनो भाई, मरते कीड़े नहीं पड़ते। इनमें दो चीज तारी है, एक नट और नटनी। ठीक है बाबा। ठीक है, दो चीज तारी है। ठीक है, हाँ, जो इसके डंडूड़ा सा उठा था, धुआं सा उठा था, वो नहीं है, बुझ। सही है, सही है जी। जो धुआं सा उठा था ना, जो डंडूड़े से उठे थे, वे नहीं। मत्था टेक लो फिर, मत्था टेक लो। ठीक है। मत्था टेक लो। सबके बेटियां तभी परेशान थी, सब स्वास उतर गया होगा, बूझ ले भाई, जा भाई, राजी रह। हल्का सा शरीर हुआ ना माता जी? हाँ जी। हाँ बाबा। ठीक है ना? जाओ भाई, मुर्गा ला रखा? ला रखा बाबा। हाँ, मुर्गे की नाड़ तोड़। ठीक है बाबा। सब राजी रहेंगे, मन्ने टाइम बताओ भाई, ये दो चीज और रहेगी। हाँ भाई, कद करवाओगे इन चीजों में? ठीक है, करो बात भाई, ठीक है? ठीक है बाबा। बताइयो भाई मन्ने। ठीक है बाबा। बोलो कुत्ती पितर महाराज की जय हो।